आ वीर का कोई चौधरी साहब है। अरे। चौधरी साहब है, चौधरी साहब रे कोई हमारे धनबाद आ गए। हाँ। नीचे आपड़ो थोड़ा। हमें चौधरी साहब है, जो चौधरी साहब रे कोई महादेव जी री भक्ति करे। महादेव जी री भक्ति करतो करतो कसो टाइम वर्तमान वियो। 12 साल एक जुग डोकरो भक्ति करी महादेव जी। जण महादेव जी प्रकट विया के बोल बेटा, मुंडा मूं मोंगे सो वचन टूटे। डोकरा विचार कीधो, कोई मोंगो? 12 साल वेगी महादेव जी री सेवा करतो ने। ने हमें मौको आयो ने हमें कोई गलत ले लियो नी तो की नी वे जाला। मोंगो कोई? हमें डोकरा कोई कियो, कियो हाथ भी नहीं, कोई हो की मोंगो आको। डोकरा कियो, बापजी, एड़ी कोई चीज दो तो मैं मोंगतो ने हाजिर वे जावी। महादेव जी कियो रे बेटो, वो भगत लोभीड़ो है। कियो एक काम कर भाई, थने वो रोम चुटियो देऊं। जो वो एक काम करजे, घरे ली जाए, ने फूटरो चौको ओको दे, ने गौमूत्र रो छोंटो दे, ने अगरबत्ती कर दीजे, मुंडो मोंगी जो कोई थारे हाजिर हो जाए। अरे सा। भाई विचार कीधो, हमें हेटा। अपणे में कोई चीज री कमी ज कोनी। महादेव जी वरदान दे दियो, भाई रोम चुटियो लान घरे पेटी में मेल दियो। हमें थोंडा मनक वो खटाव कटे। थोड़ी देर बियन बड़ा आपरो खुलियो। घरवाली लुगावड़ी के बाड़ा में गियोड़ी पाछी आई। अरे। ने उणे चैनिया री माँ। हाँ। आज वो अपणे हेंग सुख कर दियो। अरे। अरे एड़ो कोण सुख कीधो? अरे सा। कियो हमें थू मोंगे जो कोई चीज अपणे घर में हाजिर है। अबे। बोले थू के जे तेड़ियो करनो तो मूं 2 मिनट में घड़ाऊं। अरे एक रा दो। लुगाई कियो, ओ काम तो ठीक है नी। मजो आएगो। कियो ओ काम बढ़िया कीधो करे तने। अरे। जणे कियो देख थू किने कही जो मती पेटी में मेल्योड़ो रोम चुटियो। हाँ। जो कोई गार गोबर कर। अरे। ने अगरबत्ती कर ने महादेव जी रो नाम ले, जो चीज मांगी नी, वा हाजिर हुई गई। अरे, पावे। पा लुगाई था थोड़को, लुगाई री बेटी वा बात खटके। हाँ। कियो नी तो जेला चुमरिया ने है ना, यूज कराए दो। One time using for this. खटे कोनी। अब भाई कियो जो भाई रे कोई गाम मांगो सा, सॉन्ग में गायो गियोड़ी। अरे। जो कियो देख, मारा ए पहले रोम चुटिया रा हाथ मत लगाइए। अरे सा। मैं 10 से 15 एक दिन थोड़ो जान आऊं, गायां हमार आऊं। हाँ। हमें डोकरो कियो गायां हमार ने। अरे। हमें लारे लुगावड़ी पर खटाव करूं। हाँ, हाँ, वो भी कोन। लुगावड़ी कियो रे किन की तो करो रे रोम चुटिया रो मांग, एक रो आजमाने देखो। हाँ। बापू रो रोम चोको दे, ने फूटरो गोबर ऊपर नीम ने गौमूत्र रो छोंटो दे कियो, हे बाबजी। हाँ। महादेव जी, बाबजी, मारे घरे तक ट्रैक्टर चाहिए। अरे। पण महादेव जी एक वरदान दियो तो कि थारे एक है तो पड़ोसी ने दो। दो। भाई रे एक है पण बाहर दो ऊबा। लुगावड़ी बाहर आन दे कियो, कियो अनगन पया कटूं आएगो, वो दो कटूं लिए। हाँ, बेसी ने फोड़ की लायो। आ ठा कोनी भाई, वो तो महादेव जी रो वरदान। माया। लुगावड़ी कियो, बापजी मारे एकदम घर वे जाणो, महल वे जाणो। अरे। तो बेटो पहाड़ जाणो, विधान सभा वे जी। वाह भाई वाह। भाई कियो रे कैसी की? हमें लुगावड़ी ने आठ चीज ठा कोनी। के मापू मोंगो एक ने पड़ोसी वे दो। अरे। लुगावड़ी भले विचार कीधो, कोई करो। हाँ। कियो बापजी, अमो लास्ट मोंगो, मारो गर्दनी आवणो आछा दन तीन ही रिया। अरे। मारे भाई नो नक्शक सिंगार चाहिए। हाँ। तो बेटी पड़ोसी ने दो दो सेट पड़िया। भाई विचार कीधो, हमें भाई जो को चौधरी विचार कीधो, कियो आय नी कटी लुगाई कटी परवार की किरे कर देला, पड़ोसी रो दूणो कर देला। साला तो नी कीधा है वा। विचार कीधो, अबे तो को लुगाई ढूकी दूजे दिन फिर। अरे। तो बापजी ने गांव ने है ना होना री नगरी बनाई दो। हमें बड़ो गांव है वो होना रो, महादेव जी रो वरदान। अरे। हमें भाई आयो सब आओ तो बड़ो गांव ओळखी जी कोनी, कियो अपोलो गांव कियो। दूजा गांव में आएगा लागे। कियो रोन मत रियो, लिछमी बेटी पहुंच गई। अरे। अन रोम चुटिया ने आगो पाछो कर दियो। कीधो। गियो घरे जान देखे वो तो होना हूँ पीला हूँ ऊंची नीची नी वे। हाँ, हाँ। घरे देखे डेढ़ का हुआ दो दो बारे। अरे। हमें वो पड़ोसी में नजर देने बाको फाटो फाटो रे वो क्यों हल्लो गिरे कर दी। हाँ। अपने तो नहीं तो अपने वास्ते। अरे। पण पड़ोसी में दोनों वेरियो। वे। कियो अपना वो पड़ोसी ने पाछो खत्म करनो है। भाई गियो चोको जा पर बापजी ने पाछो नाळे चाढ़ियो ने करियो चौको देने उजलाई। अरे। कियो बापजी, हाँ, हाँ। मारा घर में पहली हेती जड़ी बहनी। अरे। के बड़े बड़ी सारी को बावला ही जो। एक होश। हमें उन सहन नी वे। हाँ। कियो रोम चुटियो दुख दे बेटो। देवे। कियो बापजी, काले मारे घर तक डेढ़ चाहिए। अब पड़ोसी रे दो नीर नी जागा कोनी। हमें पड़ोसी तो आपने वेद में नी घटे जणे बातों वे। बड़े विचार कीधो। अरे। कि एक काम करो, पड़ोसी को कोई होरो रह जा। हाँ। क्यों महादेव जी बापजी उजळे चोको देने करूँ, मारी एक आंख फूट जो। अरे। के बठे पाड़ो हवार ते भीतोरी जात में। नरद नरद होंदो। डोकरो क्यों हाले नो हम गिड़का नहीं मिली। हाँ, हाँ। क्यों बापजी? अरे। आज मैं लास्ट में उजळे करूँ थोड़ी। हाँ। भाई क्यों बापजी मारा घर तक दो तेड़ियो चाहिए। अरे। हमें ओंधो नेरन तेड़ तक खड़ो दीवे पाई। हाँ, हाँ। हमें भाई अपने भीतर हाथ फेरतो फेरतो गयो गोर माथे, दो तेड़ियो बेना रे मुंडे। अरे। हमें भाई रे एक जोगो बेटा ने एक आंख दीव जा। हाँ। उन्हें दूसरी दीवे कोनी। हाँ। भाई जा अपनो बेरा रे मां खोपी गो। अरे। महादेव जी क्यों रे भाई तने को सुखर वास दियो, को इन वास्ते नहीं दियो। पड़ोसी रो नाश नहीं करनो। अपण रे हूँ हवाई पड़ोसी रो। अरे। देखो भावना तो आई ज बनी। हाँ। पण हम कोई का आदमी री भावना थोड़ी ओछी रह जाए, बातों में। बोलिए शिव शंकर भोलेनाथ की जय हो। यो भाई जग में रहणो प्रेम सो। यो कैसा?